कैसे लगिस पिक्चर वो? पिक्चर भाई ला कैसे लगिस गा? एक नंबर, चार बार हो गे देखत। चार बार हो गे देखे, तभो नहीं मन नहीं भरे। हैं? तभो अच्छा लगे। ओकर अपन ससुर ला एक घाव भड़काना रहिस। हाँ, अउ मजा आतिस। अउ मजा आतिस। ठीक, ठीक। कैसे लगिस पिक्चर बताओ और भैया, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। देखे सकत हो भैया, सब अपन अपन देखे सकत हो पिक्चर के ताबड़तोड़ रिस्पॉन्स हे, पब्लिक निकलत हे। अउ इतना तपती गर्मी में भी फिल्म ला इतना मया दुलार मिलत हे, तब कहे का सकत हन पिक्चर के बारे में। तो भाई, कैसे लगिस पिक्चर गा? जबरदस्त हे नहीं? हाँ, देखे सकत हो पिक्चर के कहानी। हाँ। कैसे लगिस पिक्चर? अभी देखे नहीं है ना, अभी देख के आहू तो बताहू। हाँ। ठीक, ठीक। का नाम है चैनल के? यश राज विनायक ऑफिशियल। ठीक है, हमन आबो मिलबो। हाँ, जरूर। अभी देखे नहीं है। ठीक, ठीक, ठीक। ये तो जतके पब्लिक अंदर आवत हे, ओतके पब्लिक बाहर जात हे। तो कैसे लगिस पिक्चर जी? है ना? तो ये गीत संगीत की अगर बात करे जाए, स्टोरी की बात करे जाए, तो कैसे लगिस? बहुत ही अच्छा है। कहाँ से आए आप लोग? हम यहीं से रायपुर। कै बार हो गए देखा था? पहला बार है। अरे, पहले बार। चलो, बहुत अच्छा। देख लो भाई। देख लो भैया। खतरनाक भीड़ है, भीड़ ला कंट्रोल करना भी एक अपन आप में एक मस्त पिक्चर था। आप सभी लोग आइए, देखिए, बहुत आनंद आया, बहुत एंजॉय किया हम लोग। बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you. देखे सकत हो, ये हमर पार्किंग है, हमर प्रभात टाकीज के, जेन भीड़ दिखत है, जतके भीड़ गाड़ी के, ओतके पब्लिक के है। अब ये तो फर्स्ट शो है, एकर बाद संडे स्पेशल के सेकंड शो के भी तैयारी चलत है। तो जतका भी दर्शक मन नहीं देखे हो, तो मन आओ, जेन देख रहे थे, उन आओ। काबर कि यह फिल्म सुपर हिट है, डुपर हिट है, ओला 100 दिन पूरा होए में कोई रोक नहीं सके। तो जय जोहार, जय ये पप्पू सर है, पप्पू सर के देखे सकत हो, पूरा टमाटर अउ कर रेट बढ़ा दे है, टमाटर और भिंडी के। ये प्रिंसिपल सर है, और ये जज सर है, ये हमारे इंस्पेक्टर सर है, ये हमारे हीरोइन कास्टिंग के चाची जी है और माँ के रोल करे रहिसे मन। और ये दोस्त रोल निभा रहिसे चुलबुलहा कलाकार। Thank you भाई। मोर सीजी यशराज विनायक। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आए हन आज प्रभात टाकीज में। प्रभात टाकीज में वही हमर 5 तारीख के जोन शुरू हो रहिसे, ले शुरू होगे मया कहानी, वही कहानी अभी भी शुरू है। तो आओ पब्लिक मन से जानथन कि ये कहानी अउ कैसे लगिस। एकदम मस्त लगिस भैया। कतेक बार, के घाव होगे देखत तुम्हर पिक्चर? हाँ भैया, दो बार हो गए देखत, एक नंबर पिक्चर है। देख के भी मन नहीं भरत है। हाँ, एकदम। Family drama. का बोलते हैं? हाँ। कैसे लगिस भाई पिक्चर गा? लेकिन गाना गा दे बनता यार, सुने होता यार। ले शुरू होगे मया के कहानी। हाँ, ले शुरू होगे कहानी कर उनके। कैसे लगिस पिक्चर देख के? बहुत बढ़िया। कैसे लगिस पिक्चर वो? कैसे लगिस भैया पिक्चर गा? बेहतरीन, ठीक। कैसे लगिस दाई पिक्चर वो? के घाव देखे पिक्चर ला? मैं पहली बार आया हूँ। पहली बार आया हो? काबर कि कई झन चार घाव, पाँच घाव देखत ना, तेकर से पूछत हूँ। कैसे लगिस पिक्चर वो? दाई, कैसे लगिस पिक्चर वो? ये फिल्म कैसे लगिस भैया? पिक्चर कैसे लगिस दीदी? कैसे नहीं बता? देखो भाई, सब मन गोठियाए म घलो शर्मावत हे। आए मन हा निकल गे हे। एकदम सुपर हिट। त गाना कौन कौन से अच्छा लगिस हे? सब गाना अच्छा लगिस भाई। सबसे अच्छा किरदार काकर लगिस हे? अमलेश नागेश। अउ पप्पू चंद्राकर के तड़का जोन रहिस हे? बस एकदम सुपर हिट। है नहीं, मास्टर मतलब इसमें होना चाहिए। हाँ। तोला कैसे लगिस गा? भाई को पूछ। देख लो, हमर मया के कहानी शुरू हो गई। 50 दिन हो गया है। अब 50 दिन होने वाला है, होय नहीं है। त संगी मन अपन अपन बारी के इंतजार करत हे, कई झन देख के आथे, कोई देखे जाथे। भैया, हम पिक्चर देख रहे हो गा? कैसे लगे पिक्चर? पिक्चर तो जबरदस्त है भाई। तो पिक्चर के बारे में कुछ बताना चाहोगा कि ओकर कौन सा सीन अच्छा लगे? भाई, इतना जबरदस्त सतीश जैन बनाए पिक्चर ला। और ये में अमलेश नागेश के एक्टिंग कैसे लगे? बहुत बढ़िया भाई। काबर ओला भैरा काका के रूप में देखे हन यूट्यूब में, अब ओला पर्दा में देखत हन हमन, है नी? विद्यासागर के रूप में। हाँ, बढ़िया, ओकर भोजली कटिंग कैसे लागिस? एक नंबर भैया। हैं? वही नाम से तो हिट हुआ। भोजली कटिंग के नाम से। और जो हमर पप्पू चंद्राकर के जो ना टमाटर और भिंडी के जो रेट बढ़ा है, ओकर बर का कुछ ऑब्जेक्शन है? बहुत बढ़िया। हैं? वो टमाटर भिंडी के जो बताए ना, तो अपन ऊपर लेथन, ओला बाजार जाथन तो। हाँ। सेम स्टोरी भाई, अपन बहुत बढ़िया लगा। हम लोग बना। हाँ, बताओ, कैसा लगा पिक्चर? लगा। ले शुरू हो गई मया की कहानी, एक दीवाना है ता एक दीवानी। चल। बहुत बहुत धन्यवाद। देख लो भाई, सब दर्शक मन गाना गा गा के। ये भी चालू। कैसे लगी पिक्चर? मेरे को छत्तीसगढ़िया पिक्चर बहुत अच्छा लगता है। अब परिवार के साथ देखे म कैसे मजा आथे, है नी? और गीत संगीत की अगर बात करे जाए तो हमर जम्मो जोन गाना है सतीश जैन के द्वारा लिखित गाना है, और संगीत ला दे है सुनील सोनी सर जी। ये गाना तो यूट्यूब में बहुत पहले से आत रहिस हे, आज थिएटर में देख के कैसे लगिस? एक नंबर। बहुत अच्छा लगिस ना? कैसे लगिस गरिया? भले अब क्रेज अभी भी खत्म नहीं हुए हैं, ले शुरू हो गए मया कहानी के आज 50 दिन लगभग पूरा करने जावत हे हमर फिल्म ले शुरू हो गए मया कहानी है। अउ पब्लिक मन आते जाते, एक बार नहीं, दो बार नहीं, बार बार देखे जात। देख लो, ये हर हमर प्रभात टाकीज और प्रभात टाकीज में लगे ले शुरू हो गए मया कहानी, जेन ह 5 मई के चालू हो रहिस हवे, तेन आज भी चलते हैं। तो भैया, पिक्चर देखे जात हगा, तो कैसे लागत है पिक्चर देखे बर जात हो अमलेश नाग? भाई। अच्छा, फर्स्ट टाइम आए हो? हाँ, फर्स्ट टाइम। काबर कि कई झन अगर, फिर भी एक बार बता दो कि हमर सतीश जैन के पिक्चर देखे रहू मोर छइयां भुइयां। वो सुपर हिट है। हैं? फंस जन पगली फंस जबे देखे रहे, तो अब ये एक पिक्चर है, का अपेक्षा रखा? सतीश भैया जितना भी पिक्चर बनाते हैं ना, हिट होते हैं। सुपर हिट है। चलो, छइयां मुई तो अच्छा भैया, देख लो भाई, 50 दिन रिकॉर्ड ब्रेक चलने वाला है, फिल्म है। सिल्वर जुबली है। सिल्वर जुबली, खतरनाक। देखे हैं, देख के निकलेंगे इनको। ये हवे हमर, ये ले शुरू हो गए मया कहानी जो 5 मई के चालू हो रहिस हे, आज भी चलत हे। वो 50 दिन लगभग पूरा करे जात हे पिक्चर ह। तो पिक्चर के माध्यम से एक समाज ले एक संदेश मिलत हे, संस्कृति के, कल्चर के एक झलक मिलत हे। तो ऐसे फिल्मांकन करे हमर सतीश जैन सर ला, ओकर टीम ला पूरा पूरा कहे जाए तो शुभकामना देथन कि ऐसे फिल्म बनाते रहाय, ओमन बीच में आते जाए। तो मैं अपन दर्शक मन ला, जम्मो झन ला यही चीज़ बताना चाहत हूँ कि ये अइसन जोन पिक्चर है कि इतिहास गढ़थे, जैसे हमर मोर छइयां भुइयां का अगर बात करे जाए, फंस जन पगली जैसे के बात करे जाए, तो ओमन ह एक नींव के पत्थर साबित होइथे, उही कड़ी में एक जुड़ गए हवय ले शुरू हो गए मया कहानी, जेन अमलेश नागेश के डेब्यू फिल्म रहिस हे, वो बेहतरीन अंदाज में अपन एक्टिंग ला प्रदर्शित करे, अपन जलवा दिखाइस हवय। तो हमन आशा यही रखथन कि हमर संस्कृति कल्चर के फिल्म जोन छत्तीसगढ़िया मन बर बनथे, छत्तीसगढ़िया मन बनाथे और छत्तीसगढ़िया मन ही मया दुलार दे के आज 50 दिन तक भर घलो पूरा करथे। तो बने रहो हमर वीडियो के साथ में, राजश्री विनायक, यशराज विनायक विथ बबलू भैया। तो बने रहो, जानते रहो और मिलते रहो नया अपडेट के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये देखो, पिक्चर फर्स्ट शो निकल गए है, कैसे लगिस काका पिक्चर का? जबरदस्त लगिस काका। हाँ, बढ़िया लगिस नहीं? बिल्कुल एकदम। देख लो भैया, पिक्चर पब्लिक मन के, पिक्चर कैसे लगिस? बने लगिस। बढ़िया, राइट है, राइट है। देख लो भैया, भीड़ कैसे निकलत हे ताबड़तोड़ होके, है ना? कैसे लगिस सियान पिक्चर का? कैसे लगिस हे, बताओ भैया। मस्त पिक्चर है ना? मजा आ गया। ओके। मया के कहानी। कैसे लगी पिक्चर? कैसे लगी आंटी पिक्चर? पिक्चर के बारे में कुछ बोलहू, कैसे लगी पिक्चर? अरे बहुत बढ़िया। बहुत बढ़िया कहा भैया। देख लो भैया, भीड़ कैसे ताबड़तोड़ निकलत हवय। सप्ताह से शुरू हो गए और ये दिन आप और ये रिव्यू के माध्यम से हम पब्लिक ला बताना चाहत हन कि ऐसे पिक्चर जोन इतिहास रचत हे और ऐसे पिक्चर जोन परिवार ला लेके आवत हे। कैसे लगिस पिक्चर का? एक नंबर पिक्चर है भाई, जबरदस्त। तो गाना कन गुनगुना दो, कैसे लगिस गाना? गाना एक नंबर गाना लगिस, शुरू हो गई मया की कहानी। देखो, कहानी हो गई शुरू, और पब्लिक मन आवत हे। ये देख लो, हमर पब्लिक मन ह एकदम खतरनाक निकल गए हे। तो संगवारी हो देख सकत ह, छठवां सप्ताह के पहला शो के फर्स्ट डे के भीड़ आप मन देख सकत ह, बहुत ही ज्यादा भीड़ अभी भी चलत हे रायपुर के प्रभात टाकीज में। आप मन देखावत हन। अरे भाई इधर आ, इधर भाई चिल्ला रहे हैं। देखे सकत हो, जतके पब्लिक अंदर से बाहर आवत हे, वइसने बाहर से अंदर भी जावत हे। तो अंदर बाहर खेलत हे मन हा। तो भाई मन से निवेदन यही रही कि व्यवस्था बनाए रखय, काबर के पिक्चर अइसे हे कि भीड़ भाड़ बहुत ज़्यादा है। ये है पब्लिक, ये पब्लिक बोलती है भाई, क्या क्या बोलती है वो देखेंगे। देख लो भीड़, प्रभात टाकीज की भीड़, खतरनाक भीड़। कइसे लगिस दीदी पिक्चर वो? कइसे लगिस दीदी? कइसे लगिस पिक्चर? कुछ बताओ पिक्चर के बारे में। बहुत अच्छा। आप मन बताओ। एक नंबर। पिक्चर कइसे लगिस नोनी? एमन तो मुंह लुकात हे रे भैया। कइसे लगिस पिक्चर? अइसने पिक्चर अउ आना चाहिए नहीं? देख लो भाई, सब मन खुशी खुशी निकलत हे पिक्चर देख देख के। तीसरा बार। बाप रे, तभो ले नहीं मन भरे। तो चौथइया बार लगे रही तो फेर आबे। वाह। कै बार देखे हो? कै बार हो गया भैया? चौथा बार है। दीदी, आप लोग का बोले? चौथा बार। एक बार, पहला बार है। दीदी, आप लोग का बोला? तीसरा बार है। तीसरा बार है, चला ठीक है। तुमन ला कइसे लगिस हे पिक्चर वो? बहुत अच्छा लगिस हे। देख लो भैया, पब्लिक हा अइसे हो गए हे, बउरा गए हे पिक्चर के देखे। ये हो गए, ले शुरू हो गए, मया कहानी के दौर है। शूटिंग करा सका? बहुत ज़्यादा यहाँ पर भीड़ हो चुकी है। पिक्चर के रिव्यू। कइसे लगिस पिक्चर वो? पिक्चर बाहर कइसे लगिस गा? एक नंबर, चार बार हो गए देखा। चार बार हो गए देखे, तभो नहीं मन नहीं भरे। हैं? तभो अच्छा लगे। ओकर अपन ससुर ला एक घाव फड़काना रही। हाँ, अउ मजा आती। अउ मजा आती। ठीक, ठीक। कइसे लगिस पिक्चर बताओ और भैया, कइसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। देखे सकत हो भैया, सब अपन अपन देखे सकत हो पिक्चर के ताबड़तोड़ रिस्पॉन्स हे, पब्लिक निकलत हे। अउ इतना तपती गर्मी में भी फिल्म ला इतना मया दुलार मिलत हे, तो कहे का सकत हन पिक्चर के बारे में। तो भाई, कइसे लगिस पिक्चर गा? जबरदस्त हे नहीं? हाँ, देखे सकत हो पिक्चर के कहानी। हाँ। कइसे लगिस पिक्चर? अभी देखे नहीं है ना, अभी देख के आहू तो बताहू। हाँ। ठीक, ठीक। का नाम है चैनल के? यश राज विनायक ऑफिशियल। ठीक है, हमन आबो मिलबो। हाँ, जरूर। अभी देखे नहीं है। ठीक, ठीक, ठीक। ये तो जतके पब्लिक अंदर आवत हे, ओतके पब्लिक बाहर जात हे। तो कइसे लगिस पिक्चर जी? है ना? तो गीत संगीत के अगर बात करे जाए, स्टोरी की बात करे जाए, तो कइसे लगिस? बहुत ही अच्छा है। कहाँ से आए आप लोग? हम यहीं से रायपुर। कै बार हो गए देखा था? पहला बार है। अरे, पहले चलो, बार। बहुत अच्छा। देख लो भाई। देख लो। खतरनाक भीड़ है, भीड़ ला कंट्रोल करना भी एक अपन आप में एक मस्त पिक्चर था। आप सभी लोग आइए, देखिए, बहुत आनंद आया, बहुत एंजॉय किया हम लोग। बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you.